یہ کہانی ہے غریب سونو کی۔ وہ اپنے جنگل میں سبزی کا ٹھیلا لگاتا تھا۔ وہ سبزیاں اپنے کھیت میں ہی اگاتا تھا۔ اس کے پاس زمین کا ایک ٹکڑا تھا۔ وہ جتنی سبزیاں اگاتا انہیں اپنے ٹھیلے پر رکھ کر بیچ دیتا تھا۔ مزید آگے جانے سے پہلے ہمارے چینل کو سبسکرائب کریں اور ہماری ویڈیوز کو لائک اور شیئر کریں۔ سونو پر اپنے 2 بچوں اور بیوی کی ذمہ داری تھی۔ اتنی محنت کے باوجود وہ اتنا نہیں کما سکتا تھا کہ وہ اپنے گھر والوں کی ساری ذمہ داریاں پوری کر سکے۔ پھر ایک دن ارے کتنی بار بولا ہے تم دونوں کو ٹھیلے پر چڑھ کر مت کھیلا کرو۔ دیکھو کیا کر دیا تم دونوں نے۔ آج میں تمہیں نہیں چھوڑوں گا۔ بچوں نے اس کا ٹھیلا توڑ دیا تھا۔ اسے بچوں پر بہت غصہ آ رہا تھا۔ وہ چھڑی لے کر بچوں کی طرف بڑھا کہ اس کی بیوی بلبل اسے روک لیتی ہے اور کہتی ہے، ارے یہ کیا کر رہے ہو آپ؟ بچے ہیں۔ دیکھ انہوں نے کیا کیا ہے، اب کیسے لے کر جاؤں گا بازار سبزیاں۔ چلو بچوں معافی مانگو بابا سے، آج تم نے بہت بڑی غلطی کی ہے۔ معاف کر دو بابا، جان بوجھ کر نہیں کیا، غلطی سے ہو گیا ہے، آگے سے نہیں چڑھیں گے۔ اب بچہ ہی کیا ہے جو تم چڑھو گے۔ سالوں پرانا ٹھیلا تھا، کسی طرح کام چلا رہا تھا، اب اس کی مرمت بھی نہیں ہو سکتی۔ نیا ٹھیلا لینے کے لیے میرے پاس پیسے بھی نہیں ہیں۔ سونو اداس ہو کر وہاں سے چلا جاتا ہے اور زمین پر جا کر سبزیاں توڑنے لگتا ہے۔ اس کی بیوی اس کے لیے کھانا لے کر آتی ہے اور کہتی ہے، سنیے آپ فکر نہ کریں، جب کوئی مشکل آتی ہے تو اس کا حل بھی ضرور ہوتا ہے۔ ہم کچھ نہ کچھ کر لیں گے، آپ پریشان نہ ہوں اور کھانا کھا لیں۔ رکھ دو، میں کھا لوں گا۔ بلبل وہاں سے چلی جاتی ہے۔ سونو ساری سبزیاں توڑ کر رکھ لیتا ہے اور جیسے ہی کھانا کھانے لگتا ہے تو وہاں ایک بوڑھی اماں آ جاتی ہے اور سونو سے کہتی ہے، بیٹا بڑھیا کو کچھ کھلا دو، اللہ تمہارا بھلا کرے گا۔ ہاں اماں، آپ یہ کھانا کھا لو۔ بوڑھی اماں وہ کھانا کھا لیتی ہے۔ بیٹا تو اور تیرے گھر والے بہت اچھے ہیں، میں کبھی تیرے دروازے سے بھوکی نہیں لوٹی، تو دیکھنا اللہ تیری ضرور سنیں گے۔ ہاں اماں، کاش تمہاری دعائیں مجھے لگ جائیں۔ کیا ہوا ہے، اتنا پریشان کیوں ہو؟ سونو اپنی پریشانی اماں کو بتاتا ہے۔ بوڑھی اماں اس کی بات سنتی ہے اور مسکرا کر وہاں سے چلی جاتی ہے۔ تھوڑی دیر بعد وہ اماں واپس آتی ہیں۔ ان کے پاس ایک ٹوکری ہوتی ہے۔ وہ ٹوکری سونو کو دیتی ہیں اور کہتی ہیں، یہ لے بیٹا، یہ ٹوکری رکھ لے، اس میں سبزیاں رکھ کر بیچ۔ پر اماں یہ تم کہاں سے لائی؟ پرانی ٹوکری ہے، سالوں سے میرے پاس ہی ہے، اب میرے ہاتھوں میں اتنی جان نہیں کہ اسے استعمال کروں، پر ایک بات یاد رہے بیٹا، اس پر ٹوک لگ جائے گی اگر تیرے دل میں لالچ آیا۔ بہت شکریہ اماں، تم نہیں جانتی تم نے میری کتنی مدد کی۔ پھر وہ اماں وہاں سے چلی جاتی ہیں۔ سونو اپنی سبزیاں ٹوکری میں رکھ لیتا ہے اور بازار کی طرف چلا جاتا ہے۔ اس کی ساری سبزیاں بہت تیزی سے بک رہی ہوتی ہیں، بہت گاہک آتے ہیں، پر عجیب بات یہ تھی کہ سارا دن سبزیاں بیچنے کے بعد بھی شام کو سبزی کی ٹوکری سبزی سے بھری ہوئی تھی۔ یہ دیکھ کر سونو کو یقین نہیں آ رہا تھا۔ ارے یہ کیا، میں تو کب سے سبزیاں بیچ رہا ہوں پر یہ سبزیاں ختم نہیں ہو رہی، یہ کیا جادو ہے؟ سونو نے ٹوکری اٹھائی اور گھر کی طرف چل دیا۔ راستے میں بھی لوگوں نے اس سے سبزی خریدی، پھر بھی سونو نے گھر پہنچ کر دیکھا کہ ٹوکری اب بھی بھری ہوئی تھی۔ تبھی بلبل وہاں آئی اور بولی، یہ کیا، آج ایک بھی سبزی نہیں بکی؟ یہ ٹوکری تو ویسی ہی ہے جیسے صبح لے کر گئے تھے۔ نہیں بلبل، آج پورا دن گاہک آئے۔ مزے کی بات یہ ہے کہ یہ ٹوکری ابھی بھی بھری ہوئی ہے۔ ارے یہ کیسے ہو سکتا ہے؟ آپ ہوش میں تو ہیں نا؟ ہاں بلبل، میں سچ کہہ رہا ہوں۔ یقین نہیں ہے تو یہ پیسے دیکھو۔ سونو جیب سے نکال کر پیسے اسے دیتا ہے۔ تب جا کر بلبل کو یقین آتا ہے۔ وہ سونو سے کہتی ہے، میں نے کہا تھا نا کہ اللہ ہماری مدد کریں گے، اللہ نے ان اماں کو ہماری مدد کے لیے بھیجا ہے، مجھے پورا یقین ہے یہ ٹوکری جادوئی ہے۔ ہاں بلبل، مجھے بھی یہی لگتا ہے، لیکن پھر بھی ایک بار مل کر خالی کرتے ہیں۔ پھر وہ دونوں مل کر اسے سبزیاں باہر نکالتے ہیں، لیکن انہوں نے محسوس کیا وہ جیسے ہی سبزیاں باہر نکلتے تھے اس کی جگہ پھر سبزیاں آ جاتی تھیں۔ وہ کافی دیر تک سبزیاں نکالتے رہے، اسی طرح کافی گھنٹے گزر گئے اور ہر طرف سبزیوں کا ڈھیر لگ گیا۔ ارے واہ، اپنی تو قسمت بدل گئی، یہ تو سچ مچ جادوئی ہے۔ ہاں اب ہم جو چاہیں خرید سکتے ہیں۔ سونو کے پاس اب بہت سبزیاں تھیں۔ انہیں بیچنے کے لیے وہ جنگل کے بڑے بڑے دکانداروں کو گھر بلا کر ان کو ساری سبزیاں بیچ دیتا ہے۔ اس طرح سونو کی ساری مصیبتیں ایک ہی پل میں اس ٹوکری نے دور کر دی۔ سونو اور بلبل روز ٹوکری میں سے سبزیاں نکالتے اور سبزیاں بڑھتی رہتی۔ اس طرح کچھ ہی عرصے میں سونو کافی امیر ہو گیا۔ پھر ایک دن، بلبل، اگر اس میں سے سبزیاں ختم نہیں ہوگی تو اور چیزیں بھی ختم نہیں ہوں گی۔
बुलबुल समझ गई। उसने अपना हार उतार कर इस टोकरी में डाल दिया और थोड़ी देर बाद जब वापस आए तो देखा टोकरी खाली थी। अरे ये क्या, अब तो ये खाली है। सोनू ने देखा कि इसमें ना हार था और ना सब्जी। उन्हें कुछ समझ नहीं आया। उन्होंने पास रखी हुई लौकी टोकरी में डाली। वो टोकरी में जाते ही गायब हो गई। सोनू ने अपना सर पकड़ लिया। अब उसे बूढ़ी अम्मा की वो आखिरी बात याद आ रही थी। सोनू समझ गया था कि उसे लालच की सज़ा मिली है। वो टोकरी अब भी जादुई थी, पर उसका सारा जादू सोनू को अमीर करने के बजाय गरीब बना रहा था। कालू कौवा अपने जंगल में बहुत सालों से फूल बेचने का काम करता था। उसके घर के बाहर एक खूबसूरत बाग था जिसमें मुख्तलिफ फूल थे। उसकी बीवी उनकी देखभाल करती थी। मज़ीद आगे जाने से पहले हमारे चैनल को सब्सक्राइब करें और हमारी वीडियोस को लाइक और शेयर करें। आप इतनी जल्दी आ गए, अभी तो शाम भी नहीं हुई। तो और क्या करता, सारा दिन धूप में खड़ा रहता, उससे भी कुछ नहीं होता। कोई इसी वक्त फूल खरीदेगा ना जब आप इनको बेचने की कोशिश करोगे। अब ये सुबह तक मुरझा जाएंगे। गोरी, तुम समझ नहीं रही हो, जंगल के परिंदे बदल गए हैं। अब किसी को सजावट के लिए ताज़े फूल नहीं चाहिए। अब हमें किसी और काम के बारे में सोचना होगा। नया काम शुरू करने के लिए हमारे पास पैसे भी तो नहीं है। ले दे कर बस ये फूल ही तो है, इसके अलावा कुछ भी नहीं। क्या करूं, तुम ही बताओ मुझे। ऐसा करें, आप इन फूलों को शहर जाकर बेचें। हो सकता है वहाँ पर परिंदों को फूल पसंद आ जाए। गोरी को उम्मीद थी, पर कालू कौवा एकदम आलसी था। गोरी के असरार करने पर वो जाने को तैयार हुआ। अगले दिन वो फूल लेकर शहर जाकर रोड पर खड़ा हुआ, पर इसने किसी के पास जाकर फूल बेचने की कोशिश नहीं की। पता नहीं क्या हो गया है परिंदों को। मैंने गोरी से कहा भी था, कोई नहीं खरीदेगा। शाम हो चुकी थी और कालू कौवा वहाँ अकेला था। वो घर जाने लगा कि उसके पास ही हलचल सुनाई दी। उसने देखा तो वहाँ पर एक एटीएम था और उस एटीएम को दो परिंदे खोलने की कोशिश कर रहे थे। अरे ये क्या कर रहे हो, रुको, अभी पुलिस को बुलाता हूँ, रुको ज़रा। वो दोनों वहाँ से भाग जाते हैं। वो उस एटीएम मशीन का एक हिस्सा खोल चुके थे। ये देखकर कालू कौवा फौरन एटीएम के पास गया। उसने उसके अंदर देखने की कोशिश की। ये क्या, इसमें तो कुछ भी नहीं है। लगता है मेरी किस्मत ही ख़राब है। कोई फ़ायदा नहीं, ना इस मशीन का ना इन फूलों का। कौवे ने गुस्से में वो सारे फूल एटीएम मशीन के टूटे हिस्से से अंदर डाल दिए। ऐसा करते ही एटीएम मशीन हिलने लगी और बहुत से पैसे एटीएम मशीन से बाहर आए। अरे ये क्या, ये तो पैसे हैं, वो भी इतने सारे, ये तो कमाल हो गया। कालू कौवा जल्दी से वो सारे पैसे समेटने लगा। फिर कौवे ने चारों तरफ देखा। अरे क्या देख रहे हो, फिक्र ना करो, यहाँ कोई कैमरा नहीं है। अरे कौन, सामने आओ, ये कौन बोला अभी? यहाँ तुम्हारे और मेरे अलावा कोई नहीं है। ये मैं हूँ, तुम्हारे सामने खड़ी हूँ। क्या, पर तुम बोल कैसे सकती हो? ये तो सवाल मुश्किल है, पर इसका जवाब सीधा है। ये जादुई एटीएम मशीन है। क्या कहा, जादुई एटीएम मशीन? पर मैं कैसे मान लूँ, तुम साबित करो। ठीक है, तुम मेरे अंदर कुछ फूल डालो और मैं तुम्हें पैसे दूंगी। पर कालू के पास मशीन में डालने के लिए कोई फूल नहीं था। उसको एटीएम मशीन को आजमाना ही था। वो फौरन गया और पास के जंगल से दो फूल तोड़ कर ले आया और मशीन में डाल दिए और फिर मशीन से दो नोट बाहर आए। अरे ये तो कमाल हो गया। तुम्हें मैं अपने साथ ले चलूं अपने घर? वहाँ बहुत से फूल हैं। नहीं, अब इतना भी ना उड़ो। अगर मुझे अपने घर लेकर जाओगे तो सीधा जेल जाओगे। अभी घर जाओ, कल फिर आना। कालू कौवे को कुछ समझ नहीं आ रहा था, पर जो भी हो रहा था वो उसे बहुत खुश था। उसने घर जाकर सब कुछ अपनी बीवी को बता दिया। ये सब बहुत अजीब है। मुझे डर है कहीं आप किसी चक्कर में ना फंस जाओ। आपको जरूर कोई गलतफहमी हुई है। अरे गौरी, तू सोचती बहुत है। अभी ये बता कि हमारे बाग में कितने फूल हैं? काफी सारे हैं। बहुत अच्छा है, चलो सारे फूल तोड़ कर ले जाते हैं। अरे पर अभी तो अंधेरा हो गया है, रात को फूल नहीं तोड़ते। अरे जब फूलों के इतने पैसे मिल रहे हो तो जब चाहे तोड़ लो। फिर उन दोनों ने मिलकर बाग के सारे फूल तोड़ लिए। फिर अगले दिन सारे फूल लेकर शहर की तरफ निकल गए। उस दिन बहुत से ग्राहक उसके पास आए, पर कौवे ने किसी को फूल नहीं दिए। उसे रात होने का इंतज़ार था। ये वक्त ठीक है, आसपास कोई नहीं है, फूलों को पैसों में बदलने का वक्त आ गया है। वो एटीएम के पास गया, पर इस बार एटीएम मशीन खुली नहीं थी। फिर इसने एटीएम मशीन को खोलने की कोशिश की। मशीन का एक हिस्सा खुलते ही उसने फूल उसमें डाले। मशीन हिली, पर पैसे बाहर नहीं आए।
अरे ये क्या कर रहे हो? आज मुझे फूल नहीं चाहिए, इन्हें मत डालो। क्या मतलब फूल नहीं चाहिए? कल इनके बदले ही तो मुझे पैसे दिए थे। अब मेरा दिल बदल गया है। तुम बताओ, क्या रोज़ एक तरह का खाना खा सकते हो? आज मुझे पत्ते चाहिए, एकदम हरे ताज़े पत्ते। जितने पत्ते लाओगे उतने पैसे ले जाना। कालू कौवे को गुस्सा तो बहुत आया, पर उसने बर्दाश्त किया और फ़ौरन पास के जंगल से बहुत से पत्ते लेकर वहाँ वापस आया और उन्हें एटीएम मशीन में डाल दिया। ऐसा करते ही एटीएम मशीन से बहुत से पैसे बाहर आ गए। इन पैसों का बहुत शुक्रिया, पर कल तुम्हें क्या चाहिए पहले से बता दो। कालू के पूछने पर मशीन ने कोई जवाब न दिया। फिर कालू वो पैसे लेकर घर वापस आ गया। एटीएम मशीन रोज़ नई चीज़ लाने को कहती और उसके बदले कालू को पैसे देती। कालू ने वो पैसे अपने घर में एक संदूक में रख दिए, लेकिन कौवे का लालच कम होने का नाम ही नहीं ले रहा था और इस सब के लिए उसे जो मेहनत करना पड़ रही थी वो उसे बहुत खल रही थी। ये एटीएम मशीन तो मुझसे बहुत मेहनत करवा रही है, मुझे कुछ तो सोचना होगा। कालू ने बहुत दिमाग लगाकर एक तरीका सोचा और शाम को एटीएम मशीन के पास जाकर बोला, देखो आज मैं तुम्हारे लिए अपनी तरफ से कुछ लेकर आया हूँ। क्या लाए हो? दिखाओ मुझे। ये रही, इस थैले में बहुत सारी हवा है। तुमने इस हवा का मज़ा कभी नहीं लिया होगा। ये लो, मैंने ये सारी हवा तुम्हारे अंदर डाल दी है। लाओ मुझे मेरे पैसे दे दो। तो आखिरकार लालच ने मेहनत को हरा ही दिया। मैंने तुम्हारी हवा रखी, अब तो मेरे ये नोट रखो। ऐसा कहते ही मशीन में से नोट निकलना शुरू हुए, पर इस बार वो नोट नहीं, कागज़ के टुकड़े थे। ये देखकर कालू गुस्से में आ गया और उसने एटीएम मशीन को बहुत बुरा भला कहा, पर अब एटीएम मशीन से कोई आवाज़ नहीं आई। वहाँ अचानक ही पुलिस आ गई और उन्होंने कालू को पकड़ लिया। उसके घर पर मौजूद सारे पैसे भी पुलिस ने ले लिए। कालू के पास सवाए पछतावे के कुछ नहीं था। कालू को पता लग गया था, जादू हो या हकीकत, बगैर मेहनत के कुछ भी हासिल नहीं होता। मज़ीद अच्छी स्टोरीज़ के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब कर दें और साथ दिए गए बेल आइकन को भी प्रेस कर दें, ताकि हमारी आने वाली हर नई स्टोरी आप तक सबसे पहले पहुंच सके। और साथ ही साथ हमारी वीडियोस को लाइक और अपने फ्रेंड्स और फैमिली के साथ शेयर कर दें। थैंक्स फॉर वॉचिंग।